जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन ला नवा वीडियो में। तो संगवारी हो, आज के वीडियो में का होने वाला, देखे बने रहो। हाँ, छोटा सा वीडियो हरे। तो आज हमन बर्थडे मनाए गे हन काकर, मोर सहेली के। तो काकर बर्थडे, चला आप मन बने रहो, आगे पता चलही। और पूरा लास्ट तक देखहू ना, जरूर सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर करहू और कमेंट करके बताहू कैसे लगिस हे। चलो फिर आगे बने रहो अपने नई वीडियो में। काय नहीं देखत हे भाई। तो अभी ऑर्डर वगैरह करत हे। डिसाइड होथे ऑर्डर करे बर। ये सब मेनू देखत हे। देख ना, मेकअप चलत हे, दिए दे दे तो कर, पूरा जूम करके। मेकअप करने गई है ये हर्षिता। तो हमर फर्स्ट खाना आ गे। अरे मन हा स्नैप देखत हे, डालत हे, फोटो लेथे। झूठ बोलो, बार बार झूठ बोलो। अरे ये का करत हे? ये यहाँ नेल पॉलिश लगाया है तुमन? ये खाए ला आए हा? गजब बेइज्जती है। हैं? का करे आहे? खाना आ गे भाई, खाना खाओ, फिर लगाओ, टाइम पास करत हे नेल पेंट लगा। काला का लगा मेरा मजाक। काकर काकर मुंह में पानी आथे। भी बना लो ना एक। हाँ, वो डालेंगे। तो अभी प्लेट में जाने वाले हैं। तो मेरा बर्थडे गर्ल परोसत हवय, देख सकत हव। ओकर फेस ले नहीं लेहा, लेकिन हाँ, ए, सबर नहीं होथे, रुको जरा, सबर करो नहीं। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए, उले सबर नहीं होथे का? तो भी खाना वाना पार्टी वार्टी चलत हे और आप मन बने रहो। तो ये ती छोले भटूरे आ गए हो, हमन खा भी डले ना आधा दे। ए, सबर नहीं होइस एला। देख ना, मत दिखावे करत। तो छोले भटूरे ले हर्षिता खा के बता दो। अचार में खात हसो? अचार अउ चटनी अलग-अलग होथे काय गा? गुनगुन में बोलत रहे, हेलो, चाउमीन खात हूँ। आज धनिया आती से। चाउमीन खात रहे, खत्म हो गया। छोले भटूरे। ए रंजीता सब ला सिरवा दिए। एक कढ़ाई पनीर से। वो सब फिनिश होए के बाद ये नया आके बैच।